संगत जो यार सगो फरमाइश ओम जा सहना ओम जा ढोला ओम जा जाने वफा जा हाथी बच गया घर जा जैसा मुझे लगा वो तमाम पुराना है मैं गाई चुका है वफा साहब सिकाए संगत जो यार सगो कदे मां तो छिक्या कदे हूँ तो छिके कयूं लिख छुप गद जी रांद बई कदे मां तो लिखा कदे हूँ तो लिखे सिकें प्यार जो सगो थी दो कचो मां ढर या उछके हलंदो न त टुटी पवंदो सची मोहब्बत जो आहे गानो चंद्र कॾहिं मां थो धिकिया कॾहिं हू थो धिके हू थो धिके हू थो धिके रुठाई रखने पर हुजे न हयाती रुठाई रखने पर हुजे न गयाती सुना हुजे न गयाती भली प्या बढ़ने पर हुजे न गयाती ओम जा सुना ओम जा ढोलिया ओम जा जाने हो तन ता छड्या हूद जिद जान घोरे घुरन मासूम खां दिया हूद कोरे कुही प्या कुहन सुना कुही प्या कुहने पर हुजे न हयाती रुठाई रखने पर हुजे न हयाती रुठाई रखने शहर आहे जेको मां में जॻाईंदो आहियां कहिड़ो शहर उते जॾहिं सिंध में संत कंवरराम खे शहीद कयऊं त हुल हलिया त मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं केतिरा दफ़ा केतिरा पत्रकार अख़बारनि वारा आया पिता साहिब साईं असां ॿुधो आहे मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं अड़े साम्हूं बीठायो पुछो था मास्टर चंद्र खे मारे छॾियऊं घणो कलम लिखो त मां दुनिया खे सुञाणा थो मां दुनिया खे सुञाणा थो न दुनिया ई लिकल आहे न दुनिया खां लिकल आहियां चवनि था वियो चंद्र कुसिजी बराबर मां कुठलो आहियां मोलो आहियां मोहब्बत में अॻे ई मां बुठलो आहियां ओ मुए खे केरु मारींदो मां जीअरनि खां टुटलो आहियां अड़े जीअण वारा पिया मरंदा मरण खां मां छुटलो आहियां दुखी भल रहा मां खुश थी गुज़ारने परे खां ॾिसां मन भले न निहारने विसारे छॾने चंद्र विसारे छॾने पर हुजे न हयाती रुठाई रखने पर हुजे न हयाती रुठाई रखने पर हुजे न हयाती भली प्या बढ़ने सुना भली प्या बढ़ने पर हुजे
हुजनि हयाती रुठाई रखनि सुना रुठाई रखनि सुना रुठाई रखनि सीता सिंधु भवन यानी सरप्राइज़ असां हिते अहिड़ा अहिड़ा कम कंदा आहियूं जेको माण्हू सिर्फ़ु सोचींदा आहिनि असां करे वठंदा आहियूं त अॼु हिकिड़ो अहिड़ो कमु करे रहिया आहियूं हिन साल में असांजे अंकल महेश चंद्र खे ॻाईंदे 50 साल पूरा थींदा या थी वेंदा शायदि 50th year of singing मां त ॼाई बि न हुअसि अंकल तॾहिं हुन खां पहिरीं ॻाईंदा आहिनि त ज़ोरदार तारियूं हिन लाइ इहो वॾो कॉन्ट्रीब्यूशन आहे सिंधी कल्चर सिंधी म्यूज़िक में त इन करे असां हिननि जो सन्मान करे रहिया आहियूं अॼु दादा दौलतराम पहलाजानी जी यादि में उन्हनि जा परिवार वारा हिते ईंदा ऐं अंकल खे गोल्ड मेडल ॾींदा 50 years, completing 50 years, तंहिं करे गोल्ड मेडल